अब चलता हूँ दिल्ली तरफ, बादशाह मेरा इंतजार देख रहा होगा। ओहो। वो पृथ्वी सिंह भी सोच रहा होगा कि किस मुसलमान से उसने पंगा लिया है। देख लूंगा अब तो मैं। हजूर आदाब। आदाब शेर खान। हाँ। आ गए तुम? बिल्कुल आ गया, और सीना ठाक के आ गया हूं मैं। अच्छा। हाँ। तुमको जो काम दिया था, जो तुमने शर्त लगाई थी, हाँ। उसके बारे में तुम्हारा क्या ख्याल है? हजूर, ख्याल है। हाँ। उस शर्त में तो मैं 3 दिनां में कामयाबी ले ली थी मैंने। 3 दिन में कामयाब हो गया? हाँ। यानी कि तू ठोस निशानी लेकर के आया है? बिल्कुल ठोस लेके आया हूँ। तो फिर जो भी तू निशानी लेकर के आया है, ये पूरा दरबार लगा हुआ है। आओ सभी। हाँ। दरबारियों आओ, आज किरणमयी की ठोस निशानी बताऊंगा। और वो पृथ्वी सिंह चुपचाप देख रहा है, मेरी तरफ घूर रहा है। हाँ। बेटे, घूमने से काम नहीं चलेगा। हाँ। ये शेर खान से पंगा लिया था ना। शेर खान, वो फैसला हमको करना है। आप अपनी बात कहिए। जी हजूर। जो भी कुछ बात, जो भी तुम देख करके आए हो और जो निशानी लेकर के आए हो, हाँ। वो पूरे दरबार को बताइए। बताऊंगा। हाँ। मैंने धर दी। सुनिए। बताइए। अरे दिल्ली के मां शेर खान ने। अच्छा। कचेरी बुलाई। वाह। हाँ। और? अरे दिल्ली के मां शेर खान ने कचेरी बुलाई। दिल्ली के मां शेर खान ने कचेरी बुलाई। ए किरणमयी के रंग रूप की, ए किरणमयी के रंग रूप की, ए करता बड़ाई। दिल्ली के मां शेर खान ने कचेरी बुलाई। दिल्ली के मां शेर खान ने कचेरी बुलाई। और हजूर, कहिए। बहुत लंबी नाड़ थी। अच्छा। साड़ी में सजी हुई थी। हाँ। उसकी चाल ढाल कैसी थी, सुनिए। सारी बात बता दे। सारी बता दूंगा, बिल्कुल नक्शा तार के लाया हूँ। बता, चल। बोल के। ओ। ए लंबी नाड़ सुराही जैसी, सूरत क्या माशाअल्लाह। के सी साड़ी में सजे थी, नीचे लटके रह्या पल्ला। सजी मूर्ति गहने के मां, उंगली में लटक्या छल्ला। गढ़ बूंदी ते दिल्ली तक मचा उसकी शोहरत का हल्ला। गढ़ बूंदी ते दिल्ली तक मचा उसकी शोहरत का हल्ला। किला शिकवा नहीं हवेली, किला शिकवा नहीं हवेली, नाम ते दिखाई। दिल्ली के मां शेर खान ने कचेरी लगाई। दिल्ली के मां शेर खान ने कचेरी लगाई। अरे घणी रसीली बोली उसकी, हाँ। घणी रसीली बोली उसकी। नैन कटीले जचे हुए, लाली में रचे होठ हाथ, दोनों मेहंदी में रचे हुए। असवती सी फूल झड़े, कामड़ के रुक्के मचे हुए। जन्नत में बस कई रोज कुछ अंग नजर तै बचे हुए। जन्नत में बस कई रोज कुछ अंग नजर तै बचे हुए। रजपूत सभा में रचे मुसलमान, रजपूत सभा में रचे मुसलमान, हंसे थे सिपाही। दिल्ली के मंशेर खान ने कचहरी लगाई। दिल्ली के मंशेर खान ने कचहरी लगाई। ओ! तीतर उड़ गए। और हजूर, हाँ। उसके अंग अंग में फुर्ती थी, ओहो। उसके रोम रोम चमकता था। अच्छा। उसकी नाक बड़ी सुंदर थी। शेर खान। रंग बहुत सुंदर था। कोई कितना दांत बड़े सफेद थे। ए शेर खान! कोई कितना ही झूठ बोलो, कहीं ना कहीं सच बोल ही जाता है। क्यों? कोई कितना ही झूठ बोलो, कहीं ना कहीं सच बोल ही जाता है। तेरे जैसे नीच, निकम्मे और पापी का तहमद खुल ही जाता है। आजा, कह दे अपनी बात। हाँ। शेर खान। ठीक, बिल्कुल। हाँ। अरे अंग अंग में रे फुर्ती देखी, अंग अंग में फुर्ती देखी। शान जिगर में खटक रही, हार नौलखा गल देख्या, जंजीर गले में लटक रही। मैं दिल्ली ने चाल पड़्या, वा नार शीश ने पटक रही। मौका मिल जा एक बार देखण ने तबीयत भटक रही। मौका मिल जा एक बार देखण ने तबीयत भटक रही। ए सटक रही गम ग्रास कामनी। ए सटक रही गम ग्रास कामनी। अरे चापड़ की सताई। दिल्ली के मंशेर खान ने कचहरी लगाई। ओ दिल्ली के मंशेर खान ने अरे कचहरी बुलाई। हो, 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 हो। हो, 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 हो। ला, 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 ला। ला, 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 ला। बादशाह अकबर। कहिए चाप सिंह। इतनी देर से चिल्ला रहा है ये। हाँ। बगल में कुछ ले रहा है ये। हाँ, ले रहा हूँ। एक भी सबूत कोई आपके सामने पेश भाई किया? शेर खान, अब तक जो तूने बातें की हैं, ये बेफिजूल की बातें की हैं। अच्छा। हाँ। अटक जाई, मटक जाई, हाँ, शान जिगर में ये तो बेफिजूल की बातें हैं। क्यों बे बुल्ले? मेरे दिल में अब भी नहीं, नहीं, ऐसे उसके प्रति आग लगी पड़ी। नहीं, ऐसे नहीं, ये तूफान बदतमीजी, ऐसे नहीं। सुनो। हाँ। कहे ये कह दे। एक कली बाकी है। ये इसकी निशानी नहीं है। हाँ। देखो, ये चलिए, प्रस्तुत करिए, ये कटार किसकी है? मैं देख लूंगा बाद में। कहे, अभी एक लाइन तेरी बाकी है। ये कटारी, इसका नाम लिखा हुआ है चौहान पृथ्वी सिंह लिखा हुआ है। देख ले, देख ले ना फाड़ के। चाप सिंह। तेरी है? कुछ समझ में आया? बादशाह अकबर। हाँ। ये सच है कि ये कटारी मेरी है। तो इसका मतलब? ये फेंटा है, देखो इसका नाम लिखा हुआ है चौहान पृथ्वी सिंह राजपूत। ये भी देखिए, सरकारी मोहर है इसके ऊपर भी। यह भी पटका भी मेरा है। शेर खान, मेरी बात सुनिए, क्योंकि हम यहां न्यायाधीश के रूप में बैठे हुए हैं, हम न्याय करेंगे। ये जो पटका और कटारी है, हाँ। मेरी बात सुन। अक भाई शेर खान, तेरी बात सभा में ये अकबर करता पास नहीं। बिल्कुल। और पटका और कटारी की मेरे जचे निशानी खास नहीं। सुन, क्यों? क्योंकि ये पटका और जो कटारी है नहीं, हाँ। ये तो तू चोरी करके भी ला सकता है। अच्छा। किसी और से भी। नंबर का चोर है, हाँ, ये चोरी करके भी तू ला सकता है। ले। इसलिए कोई ठोस सबूत सभा के अंदर दे। तो सुनिए, हाँ। तुम भी सुनो, ये पृथ्वी सिंह भी सुने, ठोस पक्का सबूत पेश कर रहा हूं, सुनो। पक्का सबूत दे। हाँ। मन्नै बाईं जांघ पै तिल देख्या, मन्नै बाईं जांघ पै। तेरी घरवाली के बाईं जांघ पर तिल का निशान है या नहीं? कह दे, ये भी झूठ है। क्षत्रिय चाप सिंह, कहिए। चला था शेर खान से पंगा लेने। शेर खान, कोई बात नहीं, आप जो जो बात आपकी अधूरी रह गई है उनके पूरा करिए, उसके बाद हम चाप सिंह को भी बात करेंगे। कहिए, अपनी बात पूरी करिए। अरे बाईं जांघ पै रै तिल देख्या, मन्नै बाईं जांघ पै तिल देख्या। एक खास निशानी ओ प्यारी, पटका और कटार देख ले, हाँ। ऐसी पतिव्रता नारी। वो तो देखिए। बादशाह इंसाफ करेंगे। अच्छा। लिखी शरत थारी म्हारी, थारा नहीं कसूर नार की, बात्यां में बाजी हारी। थारा नहीं कसूर नार की, बात्यां में बाजी हारी। ओ ब्रजपाल सिंह बलकारी नै, ब्रजपाल सिंह बलकारी नै, पत्थर ना उठाई। दिल्ली के शेरखान नै कचेरी बुलाई, दिल्ली के शेरखान नै कचेरी बुलाई। अरे मुझे प्यार की जिंदगी दे